અમદાવાદની સૌથી જૂની બજાર ગુજરી બજાર એક માત્ર રવિવારના રોજ ખુલે છે માટે લોકો રવિવારી ગુજરી બજારથી પણ તેને ઓળખે છે રવિવારે તો જાણે અહીં મેળો ભરાય તેમ ખરીદદારોની ભીડ જામે છે બજાર એવી કે તમે માંગો એ મળે કપડા વાસણ પુસ્તકો સ્ટેશનરી પ્રાચીન વસ્તુઓ કસરતના સાધનો અને આ બધી જ જ વસ્તુઓ વસ્તુઓ તમે ખૂબ ઓછી કિંમતે ખરીદી શકો છો એન્ટિક તો અહીં લોકોનું મન લુભાવે તેવી હોય છે બસ લોકોને કંઈક અનોખું મળવું જોઈએ છસો વર્ષ જૂની આ ગુજરી બજારમાં પૈસા પણ મળે છે ક્યારેક તો ગુજરી બજારમાં મોગલ સમયમાં જે ચલણ હતું તેના સિક્કા પણ મળી જાય છે लोग को संग्रह करवानी ते खरीदी पन करे छे। करीब पंद्रह साल से हम यही काम करते हैं और नोटबुक चोपड़ा वगैरह बेचते हैं और हम लोग बस्ती उठाते वेस्ट उठाते उसी में से वेस्ट में से वेस्ट करके ना यहाँ पर बेचते हैं चोपड़े सस्ता मिलने की वजह कि हम लोग क्या करके कम रेट में करते हैं कम से कम मिनिमम हम लोग इसका हमारा प्रॉफिट रखते हैं और यहाँ पर हमारी ये नीयत तो होती है कि जो भी आए लेकर जाओ वापस नहीं जाना चाहिए उस हिसाब से हम लोग काम करते हैं हमारे पिताजी के ज़माने से हम लोग कलेक्शन करता है वो भी करते थे अब भी कर रहे हैं हमारा बच्चा भी कर रहा है और ये कलेक्शन करने करने में समझो साठ सितर साल लग गए अभी तक जब जाके इतना इकट्ठा हुआ है और जितना सेलिंग करते उस इतना हम ढूंढने के लिए बहुत मेहनत करते वापस फिर सेल वापस किसी बच्चों को दिखाना जैसे कि ये पुराने जमाने के पॉइंट है एक पैसे से लगा के रुपए तक आठ आने तक आना दो आना कोड़ी सब हमने रखी अभी नवी जनरेशन को खास दिखाने के लिए बेचने में इंटरेस्ट नहीं हमको बच्चों को नॉलेज आवे इसके लिए हम लोग ये काम करते ज़्यादा ये समझो अभी मेरे पास ये कच्ची धोखड़ा पड़ा है छः साल पुराना उससे पहले वाला पड़ा है मुगल का आठ साल पुराना और वो कुछ पड़ा है बीस साल दस साल पुराना भी है कुछ नवी भी है और पुराने भी है सब दोनों जात का हमने भेगा करा है क्योंकि ओल्ड चीज़ ज़्यादा मिलती नहीं अब तो इसीलिए अब नवी चीज़ ला के रखनी पड़ती है और ये अभी चालीस हजार रुपये की घड़ी रखी है हैवी में हैवी मेरे पास दो करोड़ रुपए तक की आइटम है यहाँ आपको जो चीज़ चाहिए ना उससे बढ़िया चीज़ यहाँ मिल सकती है और मैं आई थिंक पैंतीस साल से इधर आ रहा हूँ तीस पैंतीस साल से इधर आ रहा हूँ और जो बाजार रेट चलता है यहाँ मिडिल क्लास अपर क्लास लोअर क्लास सब क्लास के लिए इधर चीज़ें मिल सकती है और अच्छी तरह से मिल सकती है और फ्रेश भी मिल सकती है कई पुराने समझो कि सौ डेढ़ सौ साल पुराने कोई चीज़ हो पाँच सौ साल पुराने कोई चीज़ हो वो भी वो भी ये रह, ये बाजार में मिल सकती है और यहाँ सब व्यापारियों का रिस्पांस भी अच्छा मिलता है सब अच्छी तरह का आपको बताते भी है और क्रॉकरी क्लोथ स्कूल वेराइटी पुराने जो चीज़ें बर्तन वग़ैरह

ત્યારથી લઈને ઓગણીસો ચોપન સુધી ભદ્રથી ત્રણ દરવાજા સુધી આ ગુજરી બજાર ભરાતી આવી ત્યારબાદ સાબરમતી નદીના તટમાં બજાર ભરાવાનું શરૂ થયું અને બે હજાર ચૌદ બાદ અમદાવાદના માં આ ગુજરી બજાર ભરાય છે પંદરમી સદીમાં આ બજાર ભરાય ત્યારે ગુજરી બજારમાં આજુબાજુના ગામડાથી વેપારીઓ વેચવા માટે આવતા ત્યારે ગામડે ગામડે બજાર નહોતી જેના કારણે લોકો ગુજરી બજારમાં ખરીદી કરવા માટે આવતા તે સમયે તો ગુજરી બજારમાં ખચ્ચર ઘોડા ગાય ભેંસ સહિતની વસ્તુઓ પણ વેચાતી અને આજે આ ગુજરી બજારમાં જૂના જમાનાથી માંડીને આજના યુગની આધુનિક વસ્તુઓ મળી રહે છે ફરક એટલો છે કે પહેલા લોકો બળદ ખરીદી કરવા આવતા અને આજે પોતાના ફોર વ્હીલ જેવા વાહનોમાં લોકો ખરીદી કરવા પહોંચે છે બ્યુરો રિપોર્ટ गुजरात तक